कोरोना अब खाली शहर के बीमारी न रहल, कोरोना के मरीज गांव में भी भेटा रहलन है। स्वास्थ्य विभाग के एगो आंकड़ा के मुताबिक 90% से ज्यादा रोगी बिहार में गांवे में भेटा रहलन है। इले सावधान रहे के जरूरत है। आथिन एगो सुनथिन हमार छोटहन कविता कोरोना से संबंधित। बड़कन शहर से गांव के तरफ कदम बढ़ा रहल है कोरोना। बड़कन शहर से गांव के तरफ कदम बढ़ा रहल है कोरोना। औरो बढ़त, बच के रहिया, न तो सभे के रोवे पड़तो रोना। बड़कन शहर से गांव के तरफ कदम बढ़ा रहल है कोरोना। औरो बढ़त, बच के रहिया, न तो सभे के रोवे पड़तो रोना। सर्दी, खांसी, बुखार जौन बीमारी हलाम अब खास हो गए। सर्दी, खांसी, बुखार जौन बीमारी हल आम अब खास हो गए। कोरोना के शुरुआती लक्षण है ई, कितने के बिगड़ रहल खेल। सर्दी, खांसी, बुखार जौन बीमारी हल आम अब खास हो गए। कोरोना के शुरुआती लक्षण है ई, कितने के बिगाड़ रहल खेल। छोटकन न बड़कन के इहे नाच नचा रहलो है। छोटकन न बड़कन के इहे नाच नचा रहलो है। कितने के मामूली खांसी बुखार क्वारंटाइन करा रहलो है। से कोरोना से बच के रहे में भलाई है। से कोरोना से बच के रहे में भलाई है। मास्क, सोशल डिस्टेंसिंग, हाथ धुलाई कोरोना के असली दवाई है। कोरोना के असली दवाई है। कोरोना के असली दवाई है।